होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम ई वीडियो नू एरोत झारखंड ता ओन्टा पुना वैकेंसी बरचकी रई होले, मतलब झारखंड इंटरमीडिएट स्तर नू एन्देर वैकेंसी हिके तो कंप्यूटर ज्ञान एवं, एन्देर रई, कंप्यूटर ज्ञान एवं कंप्यूटर में हिंदी टाइपिंग के, हिंदी टंकण अदिम टाइपिंग मंजा अर्हता धारक पद हेतु, यानी कि वैकेंसी बैकलॉग भर्ती ही उरखकी रई होले। इदी ही भरना ही प्रोसेस गुट्ठी गुचा अख़दत होले। मेन इय्या एन तेंगने वाला रअदन कि कुँड़ुख़ सिलेबस, कुँड़ुख़ सिलेबस नू इय्या एन्देरा एन्देरा बचना रई होले, अदिन तेंगने वाला रअदन होले। और नोटिफिकेशन गुट्ठी दव ती बचके होले, झारखंड की वेबसाइट नू काला दरा नोटिफिकेशन एरके दरा आस्ते की दव कुन बचके। हुरमी बारीकी ती अख़तारो कालो, एका उल्ला ती ओरे मना लगी, एका उल्ला लास्ट डेट रई। तो एन इदी की बरा सिलेबस तेंगदन होले। तेंगोन हूँ चिओन कि एका ती ओरे मना लगी ई वीडियो नू। और एन्ने वेबसाइट नू काला दरा तंगआ ती भी नोटिफिकेशन एरा ओंगदर होले, और अप्लाई नना ओंगदर। एका उल्ला ती अप्लाई मना लगी अदिन हूँ एरा ओंगदर। गुचा एरदत पहले नाम सिलेबस एन्देरा रई कुँड़ुख़ गही, मतलब झारखंड इंटरमीडिएट स्तर नू कुँड़ुख़ सिलेबस नू एन्देरा एन्देरा बचना रई अदिन एरोत नाम। अन्ती पहले जोक एरदत जे परीक्षा शुल्क रई, परीक्षा शुल्क, इद परीक्षा शुल्क 100 रुपया इद नेखा लिए तो इद जनरल के लिए 100 रुपया रई, और जे ST SC रअनर यानी कि अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति, इबड़र के लिए एवंदा बग्गे रई तो 50 रुपया रई होले, ठीक मला। और जोक एरदत होले इदी ही पत्त नू, सिलेबस ही पत्त नू। सिलेबस एरना ती पहले बरा तिथि एरदत होले, एवंदा उल्ला गूटी, मतलब इकला ती ओरे मनो फॉर्म अप्लाई नना गे अरा एवंदा उल्ला गूटी भरआ ओंगदत अरा फी एवंदा उल्ला गूटी खंडताना रई अदिन बरा एरदत इकला होले। तो रई इसन आवेदन प्रक्रिया पूर्ण करने की विभिन्न तिथियाँ, ऑनलाइन आवेदन पत्र के विभिन्न चरणों को पूर्ण करने की तिथियाँ निम्नवत है। रजिस्ट्रेशन करने तथा सूचना दर्ज करने हेतु, यानी कि 20/5/2022 से, दिनांक 20/5/2022 से दिनांक 19/6/2022 की मध्य रात्रि तक। ई उल्ला गूटी रजिस्ट्रेशन अरा फॉर्म भरना ही, फॉर्म अप्लाई नना ही एवंदा बेड़ा चिचका रई, अरा परीक्षा शुल्क, परीक्षा शुल्क भुगतान एवंदा उल्ला गूटी रई तो 22/6 गूटी रई। 19 उल्ला तक खाली फॉर्म भरना ही लास्ट डेट, और परीक्षा शुल्क एवंदा उल्ला गूटी जमा नना ओंगदत तो 22/6 गूटी, ठीक रई। और एन्देर इसन टूड़का रई और कि फोटो एवं हस्ताक्षर अपलोड कर आवेदन पत्र का प्रिंट आउट लेने दिनांक 25/6/2022, यानी कि काहे कि इय्या एन्देर मनी कि फी पेमेंट नंजका ही ख़ोख़ाम फोटो गुट्ठी अपलोड नना चाहिए मला, तो फोटो गुट्ठी अपलोड नना ही लास्ट डेट एवंदा रई तो 25/6 रई, 25/6/2022। फिर ई होले एन्देर इसन 26/6/2022 से दिनांक 30/6/2022 तक ऑनलाइन आवेदन पत्र में की गई किसी भी अशुद्ध, मतलब इन्द्रिम गड़बड़ी मंजकी रई, अगर फॉर्म नू मना ओंगी स्पेलिंग गुट्ठी गलती या तो फिर एन्देराम हूँ भरना नू गड़बड़ी मंजकी रई, तो अदिन मॉडिफाई नना ओंगदर 26 तारीख ती 30 तारीख ही मझी नू। फिर अदी ख़ोख़ा फिर मल मनो, एन्देराम गलती मंजकी रई होले एवंदा उल्ला गूटी अदिन सुधरआ ओंगदर होले। प्रिंट आउट ओथरो होले एरतारो कालो। अब बरा नाम एरदत होले सिलेबस। तो कुँड़ुख़ सिलेबस एन्देरा रई बरा एरदत होले। तो कुँड़ुख़ सिलेबस इसन एरा एन्देरा बचना रई। व्याकरण ती एन्देरा एन्देरा रई। संज्ञा, संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया विशेषण, लिंग, वचन, पुरुष, फिर रई पर्यायवाची शब्द, विपरीतार्थक शब्द, अनेक शब्दों के बदले एक शब्द, अनेक शब्दों के लिए एक शब्द, कहावतें, मतलब कहावत, मुहावरे, पहेली, इदिन बचना रई होले कुँड़ुख़ ग्रामर ती, व्याकरण ती। और फिर साहित्य ती, यानी कि गद्य साहित्य या पद्य साहित्य एन्देरा बचना रई, बरा एरदत होले अदिन एरदत इकला, एन्देरा एन्देरा बचना रई होले। तो गद्य साहित्य, गद्य साहित्य नू एन्देरा रई, जतरा, इसन इसन अप मा मनो, ठीक मला, इसन जतरा अरा सेंदरा मन्ना चाही, अरा मनो। ई टेप गही नामे रई जतरा अरा सेंदरा। तो जतरा अरा सेंदरा बिरसा भगत, टूड़ुस ने हिकदस बिरसा भगत, ईस गही एरना रई। कुँड़ुख़र गही नेग अरा धरम जम्बुआ कुजूर, ईस गही एरना रई होले। फिर अंजेला ईद उपन्यास पुथी हिकी, इदिन एरना रई होले। ई नेलन्ता उपन्यास पुथी गही नामे रई ई नेलन्ता, अइय्या तिम टीप होचका रई अंजेला, इग्नेस कुजूरस ही। फिर राय साहब बंदीराम उराँव। ईस गही पत्त नू हूँ एरना रई, झारखंड खतरी अगम नलख ईस हूँ नंजका रअदस औंगे, अई मला। अहलाद तिर्की ईस गही पत्त नू टूड़का रअदस। फिर रुइदास ता कुँड़ुख़ बेलस। रुइदास ता कुँड़ुख़ बेलस ने टूड़की रई तो ए गिरिनाथ टूड़का रअदस, ईस गही ख़ीरी नू एरना रई होले। फिर टाना भगतर, टाना भगतर हूँ अगम नलख गुट्ठी नंजका रअनर, ईद ओन्टा टीप रई, इदिन हूँ एरना रई। क्या बोले, एन्देर एन्देर नंजर होले। ई टूड़ुस हिकदस डॉक्टर फिलिप एक्का। तो इबड़न हुरमिन एरना रई होले। ईद बरओ, ई बग्गे ती बरओ, इबड़ा गद्य साहित्य ती बरओ, कहानी ती बरओ, ठीक मला। कहानी, उपन्यास, नाटक जे भी बआ ओंगदत इदिया ती। फिर कहानी, नाटक, कहानी, उपन्यास हुरमी दिम रई इय्या हूँ, लेकिन इय्या नामे टूड़िया चिचकी रई, एकदन एकदन पढ़ना एग्जैक्ट टूड़िया चिचकी रई। फिर ई नेक्स्ट नम्है पद्य साहित्य। पद्य साहित्य नू एन्दरा एरना रई, जड़ी पेल्लो, इसन जड़ी पेल्लो मल मनो, जुड़ी पेल्लो मनो, ठीक मला। जुड़ी पेल्लो, जुड़ी पेल्लो डंडी हिकी ईद। दौले कुजूरस ही टूड़का। फिर जतरा, ई डब्ल्यू जार्जस गही टूड़का हिकी। खेड्ड चम्बी, डॉक्टर निर्मल मिंजस ही टूड़का। फिर रासी सुखे गही, दौले कुजूरस ही दिम टूड़का हिकी। अलखा अमके जस्टिन एक्का, अलखा अमके नेखा हिकी, जस्टिन एक्कास गही टूड़का। अरा ख़द्द परिया, पद्मश्री जुएल लकड़ा। ई ख़द्द परिया टीप टूड़ियस औंगे इसलिए पद्मश्री ख़क्खरकी रई, औंगे इसिन पद्मश्री जुएल लकड़ा बअनर होले। फिर और एन्दरा रई तो कुँड़ुख़ लोक साहित्य, कुँड़ुख़ लोक साहित्य, लोकगीत, कहानी एवं निबंध, कहानी एवं निबंध इबड़न हूँ एरना रई। तो ई इवंदा सिलेबस रई। अक्कुन एंग्है तो अक्कुन जोक क्लास एन होआ लगदन, मतलब ऑनलाइन क्लास एंग्है चलरआ हेलरकी रई जूम मीटिंग नू, तो ने ने जोड़रका रअनर अबड़र ती इबड़ा हुरमी पढ़ाई मंजा केरकी रई होले, जेतना भी इसन रई सिलेबस नू हुरमी पढ़ाई मंजा केरकी रई। और नेका गे मगर क्लास गुट्ठी नन्ना रई अन्ने होले कॉन्टैक्ट नना, इबड़ा हुरमी ही पढ़ाई मनो कालो, इबड़ा के लिए दिक्कत मल्ला, अई मला। कुँड़ुख़ सिलेबस कंप्लीट मनो कालो, इय्या ती जानकारी होआ ओंगदर। फोन नना दरा एंग्है यूट्यूब चैनल नू और हूँ सज्जका रई वीडियो या नंबर गुट्ठी हूँ चिच्चका रई, अदिन एरके दव ती हुरमी ख़क्खरो कालो कहे, सीजीएल गुट्ठी की तैयारी नना लगनर, उत्पाद सिपाही की तैयारी नना लगनर, अक्कु ईद हूँ उरखा केरा। तो इबड़ा टीप गुट्ठी हुरमी पढ़ाई मंजा केरकी रई होले। अगर नेका गेम नन्ना रई होले फिर फोन नना दरा मेना ओंगदर। तो एंग्है ई वीडियो नू इवंदा रहचा, एंग्है मेन कुँड़ुख़ सिलेबस नू तेंगना रहचा। और हूँ सिलेबस एरना रई नीम नोटिफिकेशन डाउनलोड ननके और बारीकी ती बचके तिकला। एन पूरा मल तिंगका रअदन, और नन्ना सिलेबस और एन्दरा एन्दरा बचना रई, जैसे झारखंड ती एन्दरा बचना रई, सामान्य ज्ञान मतलब इंडियन लेवल ती एन्दरा बचना रई, इबड़न हुरमी सिलेबस एरना रई, और एन्दरा कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़ बलदन, कुँड़ुख़ तो बचनाम रई, हिंदी हूँ बचना रई, फिर अंग्रेजी हूँ बचना रई, तो इबड़न एरके तिकला सिलेबस गुट्ठी, मेन एन कुँड़ुख़ सब्जेक्ट ही एन कवर नना लगकन होले, और अधिक दिम क्लास नन्तादन एन। तो ई वीडियो नू इवंदम, अगर नेकागेम क्लास गुट्ठी नन्ना रई, और अख़नर इबड़ा ही पत्त नू, इबड़ा होले फोन नना दरा मेना ओंगदर और क्लास ज्वाइन हूँ नना ओंगदर। लगे अन्ती इन्ना गे इवंदम। और ने चैनल नू पुना रअदर चैनल सब्सक्राइब नना चिआ, ताकि एन एन्ने वीडियो सजते रखादन होले, और लाइक और वीडियो शेयर नना चिआ, ताकि बल्लू आलर हूँ इदिन अख़ोर का इस्ते की कुछ मटेरियल ख़क्खरई, इस्ते ऑनलाइन क्लास नना ओंगनर, मना ओंगी, लेकिन बहुत आलर ले ऑनलाइन क्लास जो चाड़ रई, अबड़र हेद्दे मना ओंगी, वीडियो मल अंड़सकी रई होतकन। तो शेयर नना चिआ अबड़र गे, ताकि अबड़र हूँ अख़ोर। और सब्सक्राइब नना के अमके मोधरा, ताकि एन कुँड़ुख़ गही सिलेबस, कुँड़ुख़ गही तैयारी ने नन्तातेम रअदन होले। ठीक मला। सीजीएल गही और उत्पाद सिपाही गही चलरआ हेलरकी रई। अबड़र ही कंप्लीट हूँ मन्ने वाला रई होले। लगे अन्ती ई वीडियो ने इवंदम बअदन, होरमारिन फिर ओंघोन जोहार बअदन, धइन नन्दन।